नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमर आज के नवा वीडियो में तुहर मन के संगवारी हो स्वागत हे। संगवारी हो, आज शाम के ब्लॉग स्टार्ट कर देंव। आज काम ले आए हंव त नहाए धोए नइ हों संगवारी हो, सीधा ब्लॉग स्टार्ट कर देंव। अउ संगवारी हो, अउ आज हमर घर में कंपटीशन चलत हे बहिरी गथई के। नवा नवा आहे, तेन ला बहिरी गथात हे, सिखोत हे। तब ज्यादा लंबा हे, तेला ज्यादा हे करे। अभी नुबड़ी हवय, अभी बहिरी गाथे बर। ले धर। आँखी बरत हे सबके। ले कैसे? महूँ ल बहुत दिन होगे गाथे हो। गाथे नहीं, बहुत दिन होगे। हाँ, आथे, आथे। हाँ, नीचे धर, नीचे में, हाँ। अब फिर से धर अब। ले, मैं निकाल निकाल के देत जाऊँ। निकाल तो फट से। और हंसते ले दबा के। हाँ, लाओ। ओतके, ओतके। तब। ले कम कर ले बोले। कम कर ले। ज्यादा मोटा, मोटा मत। ज्यादा मोटा हम कर रहा है। चांदनी मती है जानथे, पहली। ओ मती। लाग दिस। मैं भुला जाहूँ का हो? ए रो। तुमन संगवारी कोन कोन लाथे बहिरी गाथे ला बताहा कमेंट म। हमर घर के सब्बे झन लाथे। मोला नहीं आय। इसने चो, इसने चनी को तीर तीर के ले पार ले पार करके तहाँ घुमा के एक ठन ला नीचे कर। आवे नहीं। कैसे, कहाँ हवे वो बीच के ह? ए दे। हाँ, एला ऐसे कर, एला ए पार कर, एला ए पार कर। हाँ, ऐसे कर। एला ए पार कर। अब बीच के दे है। हाँ। बीच के, हाँ। ना। यही तो हरे। हाँ, अब एला ऐसे नीचे कर। अब फिर धराओ माँ। जाने? एक झन गाथा संगवारी में, एक झन अम्मा के देखबे सबले पहिली गाथा है। ज्यादा नवा नवा सीखत हवय गाथे ल संगवारी। ये कैसे छोटे बड़े होवत हे देख ना। तो ज्यादा बड़े बड़े काहे धरात हस? एक साइज के धरा, देख। हाँ, बरोबर दहू ना देखे का। हाँ, कतका बड़ हवय, ओती बड़ के तोर कतका बड़ हे, ओकर हिसाब से जतका धुला ऐसे धर के एमा रखे जाथे। जाने, जरूर फुलगी फुलगी ल कहूँ रखबे तो ये आधा ह, अतका लंबे रही तो आधा ह, मस्ती बड़ मनवा हो जाही। इनका ला देख। देख, मोर गाथे ला। देख संगवारी, चर्चा ले दिखत हे देख। एक ठा पेप्सी। अउ यही बात में संगवारी पेप्सी मिली है। ए देख गई। हाँ। जमे नहीं है, हाल तैं पानी वाला खाथस का? जा फ्रिज में रख दे। देख ना वो। ये पल्ली। हाँ, एक पल्ली ना। हाँ। पल्ला हन के, वही में बस हन के, ये पल्ला। एक खाली मस्त मस्त तीन मोरिया, चार मोरिया बनता है। तीन मोरिया, चार मोरिया है, पट्टी कस रहिथे ही है, इससे चौड़ा, इससे चौड़ा रहिथे पूरा। ये नीचे रहा, नीचे रहा। हाँ। एला अलग अलग रख, एके मत रखबे, एला अलगे से रहन रखबे। थोड़ी रखबे। हाँ। अब ले फिर से। वो है, बनी लेके बहरी बनी गांठथे। दू तीन ठीक है। जमे नहीं है संगवारी हो, पानी पानी है, मजा नहीं आवा इसना खाबे त। मोर आँखी लाइट में ऐसे ना चकचका कस लगत हे, आँखी देह हे कसे लाल रहे। बड़े हो है। होके ही पर गिस वो। खेलत रहेन त, मतलब ऐसे गिस हवय, ऐसे भक लाग नहीं पर इसे, ऐसे छूते हुए गिस। ऊपर ले धरना, ऊपर ले, जैसे करके, जैसे। नीचे यहाँ बराबर करके। नीचे ले, हाँ। देखे कर, नीचे देखो, बराबर रखे। हाँ, देख ना, आगू पीछू बंडवा दिखत हे, बड़का हवय। काट देबे। ऊपर रखे बाहर। त मजबूत रहिथे ना भाई, वही है। ऐसे मा। आहू ह मिक्सिंग रहिथे, तब मजबूत रहिथे, नहीं तो वही टूट जथे। हाँ, हाँ, लेकिन फिर भी रहेटिया का सब मजबूत रही। दे पर। नीचे धर। अब कटरीच ले मच ऐसे कसे करता, टूटी ले दिखते नहीं, बोलो, बोलो हो जाता। ये डेढ़ हत्थी ने ना, जौनी हत्थी ने का, नहीं, डेढ़ हत्थी ने। तै जौनी हाथ में धरत हे। हाँ। हाँ, दीदी ताक धरथे का? ना, हाँ, हाँ, बन जाथे। ज्यादा ऊपर ला मत धर ओला। ऊपर ले धर ना। या ऊपर ले ऐसे करके करे कर, ऐसे। पीछू ले ऐसे रखे कर। अब एला ए पार ला। एला ए पार ले। हाँ। हाँ। ए पार ला। हाँ। एला ऐसे दे। जो नहीं है, वो है ही है भाई। ये वो जैसे घुस रही है। हाँ। हाँ। हमू एक के खाऊं जान दे। तो हमू रे। झाड़ू। चलो, कतका टाइम लगत हवय, देखत हंव। संगवारी हो, ये दे एक झन के कंप्लीट होगे। एक झन एदे कंप्लीट करने वाला हे, लंबा, बहुत लंबा बन गे। अउ नवा नवा अभी ये सीखत हे। तेखर अभी थोड़को नहीं होए हे, अम्मा होत एक ठक गांथ दे संगवारी हो, अउ वही देख थकला, एक थकला हो दे गांथते हवय, दूसरा बनात हवय, एक झन एदे बना डरिस, दूसरा इसे, ये तीसरा हे, हाँ, तो फड्डा ला हे। अब फटाफट, फटाफट मोड़, मस्त।